चा बना दे पापा खातर, खाऊंगा, गरम दिमाग हो रहा है। जा बहनके कुत्ते, चा प्या के तन्ने बहनचोद। तन्ने साले छतन की आदत पड़ गई। नहीं, ना लिया वो। तेरे साला, मैं क्या पहले लिया, हैं? पहले तू पापा। तूने न्यू कही तो पापा ने बता दे। इब्बे तो मैं कमाऊं हूँ, इतने रुपये मेरे धोरे हैं, समझ गया? कदे तू मरोड़ दे खांदा हो। हेलो गाइज, तो कैसे हैं आप सब? उम्मीद करता हूँ अच्छे होंगे। तो गाइज, आपको भाई बैकग्राउंड तो दिख ही रहा होगा मेरा पीछे से, ये देखो भाई, एलसीडी भी नहीं है, सोफे भी नहीं है, मतलब पहले की तरह हो गया, गंजा गंजा सा लग रहा है घर सारा का सारा। तो गाइज, आज फिर भाई पापा से कुटाई होने वाली है बहुत अच्छी, एक नंबर की। मेरे को लग रहा है जहाँ तक मैं बेचूंगा, मतलब मैं बोलूँगा पापा को कि पापा मैंने बेच दिया घर का सामान, मुझे पैसों की नीड थी, देने थे किसी के, जो भी है। फिर पापा के रिएक्शन देखेंगे क्या होंगे वीडियो में, तो आप एंड तक बने रहना। तो गाइज, जब तक पापा आते हैं तो आप वीडियो को लाइक, शेयर, कमेंट और चैनल को सब्सक्राइब सब कुछ कर दो। अभी वेट करता हूँ मैं पापा का, फिर देखेंगे क्या होगा। 1 hour later. Monu रे, ओ मोनू, मोनू रे। हाँ। सोफे कड़ गए? सोफे? अरे एलसीडी? एलसीडी? पापा, वे तो बेच दी मन्ने आज। क्यों मजाक कर रहा है, बेच दी है? मजाक क्या होता, बेच दी ठाके, दिन में दे दिए मैंने, एक तै पकड़ा दिए। साची बता दिए, कोई मजाक होने आता, बेच दिए, समझ गया? साची ए कहूँ, दिन में आर था, उस तै पकड़ा दिए, इमरजेंसी में पीसे देने थे किसे के, और लठ दे रहा था मेरा करड़ा है, बोला पीसे दे, पीसे दे। फिर मेरा क्या बताई तने? फिर आप तै के बताना था इसमें, मेरा लठ आर था, रुपया का देने थे मन्ने, मैं क्या करता? फिर रुपये मैं देऊँ तने? दे देते आप, 30,000 रुपये देने थे उसके, दे देते आप। जब 50 देने हो, 30 का के मतलब आज दे। घर में कोई तो चीज ले आ रहा, कोई बेचा करे, तू बेचण लग गया। फिर और आ जाए, क्या दिक्कत है? लो। इसमें बेइज्जती कोनी के? बेइज्जती कोनी, लो, ये 10,000 रुपये बचे, 40,000 के बेचे थे, 30,000 अगले के पकड़ा दिए, 10,000 रुपये रह गए, ये ले लो आप। मन्ने सोफे और एलसीडी चाहिए, पीसे तै कोई मतलब कोनी मन्ने, समझ गया? उसके पीसे देगा, सोफे एलसीडी ले, तो मैं 10,000 बना दूंगा मैं साल में। फिर मैं कित तै ल्याऊंगा? इब दे दिया, अगला ना देवे, रुपये देने थे मन्ने, उसने पीसे दे दिए। इब के कित तै जाके कह दूं उस तै भाई उल्टे दे दे, रुपये कोना मेरे धोरे। तो तने बताई कोनी, मेरा क्या फोन कर देता मेरे धोरे? दिल्ली जा रहा था मैं, कितने दूर जा रहा था। फिर मन्ने सोचा आप गाड़ी में जा रहे हो, मैं क्यों दुखी करे खामखां ई। काजल है पूरा। उस तै के कहो, उसकी थोड़ी गलती है, उसकी क्या गलती है? सही बता दे, मजाक कर रहा है, बेच दिए। बेच दिए तो अंग्रेज में पूछ ले, आड़े ना थी जब दिए मन्ने, वो लेके गया, या आड़े थी। वो सोफे एलसीडी कड़ गई? बेच दी इसने। फिर मेरा क्यों नहीं बताई तने? मानता भी है किसी की माँ, मैंने कही थी पापा को बता दूंगा, बता ले जिसको बताती हो। अरे पापा। तूने न्यू कही तो पापा ने बता दे, के तेरे पापा ने बता दे। मैंने न्यू कोनी कही थी यार, एक की दो लगावे, न्यू कही है कोना मन्ने। यूं ही कही थी आपने कि बता दे जिसको बताती हो। मन्ने न्यू कोनी कही है। फिर तने फोन क्यों नहीं करा? मैं तेरा, मैं दिल्ली था। मन्ने न्यू कद कही थी बता दे जिसने बताती हो? झूठ क्यों बोल रहे हो? पापा की मार से डर रहे हो? मन्ने न्यू कही थी, मगर कोई बात ना, पापा ने मार के आराम से बता दूंगा, करा न्यू कही थी मन्ने तो। जा, वो एलसीडी सोफे लेके आ, जा, लेके आ। कित तै ल्याऊं, रुपया तो कोना मेरे धोरे। रुपये पकड़ ले, ला रुपये मैं दूंगा, कितने चाहिए, ला, ला रुपये, 40,000 रुपये हैं, जा उसके दे के आ, दे के आ, एलसीडी सोफा और जो करा, बेइज्जती कोनी के, इनका सोफे बेच दिए, एलसीडी बेच दी उन्होंने, बेइज्जती नहीं मारी। फिर पापा जब आप रुपये देना रे, 40 या 10 या 50,000 रुपये नए ना लिया वो। तेरा साला, मैं क्या पहले तू ले, हैं? पहले तू ले। नहीं लिया तो वो ले, ले बेच दिए रे। कद तू तो फोन कर सके मेरा क्या? बिकवा दे सारा सोफा, बिकवा दे। तेरी मर्जी भुगत पाऊंगी मैं, तेरे बिना कौन बेचे था कुछ भी हो। खुद बेचे, मेरे से पूछ के करता है कुछ? मैं क्यों कहूंगी बेचने के लिए? तो फोन तो तेरे पास है, मैं तेरा फोन कर दे दूं। इसने नहीं करने दिया। फिर कोई बात ना भाई, 50,000 हो गए, बढ़िया लेके आऊंगा अलग। वे तो पुराने हो अरे, गए। बेइज्जती कौन सहन करेगा? या बेइज्जती होगी, इनके सोफे बेच दिए, बेइज्जती, एलसीडी बेच दी। इसमें बेइज्जती के, न्यू को मन नहीं लावा जाता बेचे, बेइज्जती किस बात की है? कौन सी? न्यू कहते नहीं लावा जाता। नहीं, क्या भी नहीं होएगा, क्या भी नहीं, नहीं होता। ये एलसीडी तो पुरानी होगी थी, इस तै बड्डी वाली लेके आनी। 2 महीने पुरानी होगी। 2 महीने की तो हो गए, कई महीने हो लिए उसने, 2 महीने। क्या महीने का था? कई महीने हो गए ना। नहीं तो है, वो साल भी नहीं हुआ उसे। साल, 6 महीने तो हो गए कम से कम है। तो 6 महीने पुरानी होगी यार। फिर इस तै बड्डी ले आऊंगा थोड़ी सी और। तू ये मैं चला रहा, ले आऊं कितने का? ये आपने दे तो दिए, रुपये हो गए पूरे, 50,000 हो गए मेरे, तो ले आऊंगा। फिर तूने पहले क्यों नहीं बताई मेरे आगे? पहले क्यों नहीं बताई? पहले नुए ना बताते, माँ क्यों टेंशन दे, अब तक खामखां की। इब अगला मेरे खामखा लट दे रहा था भाई, मेरे रुपये दे, मेरे रुपये दे, एकदम तै। फिर तू मन्ने बता, पापा मेरे पै रुपये मांगै यो, न्यू न्यू बात सै, अर मैं इन चीजां ने बेचूं हूँ। तू बता दे सके इस बात ने? तन्ने साले छेतण की आदत पड़गी। पापा, मेरी सुण तो लिया करो पूरी, जब कह दिया आपने रुपये दे दिए, बढ़िया लेके आऊंगा, दूसरे लेके आऊंगा। ये पड़ोसी भी फूकेंगे कि रोज नए नए सामान लेके आओ तो घर में। बेइज्जती क्या होगी इसमें? अच्छा, बेइज्जती नहीं, पुराने वो सामान बेचण लग रहा। ये 6 महीने पुराने हो गए हैं। इसमें बेइज्जती है, अगर न्यू कहूंगा नया सामान लेके आऊंगा, देख रुपये रे, नया ले आऊंगा मैं, बढ़िया सोफे लेके आऊंगा, बढ़िया एलसीडी लेके आऊंगा। फिर मिलीभगत बात सै इसमें। मेरे को नहीं पता, खुद बेचे सै, मेरे से पूछ के नहीं करता कुछ, मेरे से पूछ के करेगा ये कुछ? चाय बना दे पापा खातर, खामखा गरम दिमाग हो रहा है। चाय पे से कुत्ते का, चाय प्या के दे बहनचोद, चाय। मेरी बेइज्जती होण आली है कॉलोनी में, तन्ने चाय प्या दे। फिर मारे तो उल्टे आ जाएंगे, मारे तो उल्टे आ जाएंगे के रे? फिर क्यों बेचे थे? फिर लाया भी तो मैं था। फिर मैं लाया था एलसीडी भी, मैं लाया था अपने रुपया की, सोफे भी अपने रुपया फिर मन्ने कही दे लिया? अपनी चीजों की मरोड़ दिखा रहा है। नहीं, मन्ने कही दे लिया, क्यों लिया? और लिया तो बेचे क्यों? फिर मैं लिया था, मैंने बेच दिए मेरी। क्यों बेच दी? क्यों लिया भाई? तू ना लिया कर फिर। फिर मैं घर में कुछ ले दे नहीं कर सकता। कौन सा? मैं ले दे नहीं कर सकता घर में कुछ। ले दे सामान बेचेगा घर का तू? फिर लिया भी तो मैं था, या ही तो बात कहूँ, मैं लिया था, मैंने बेच दिए मेरे। ये ल्याण का ऑर्डर तेरा, बेचण का ऑर्डर कोनी। घर में तो सामान आवे तो ल्याण का ऑर्डर है, बेचण का ऑर्डर मैं लेंदा ही कोनी, आगे गलती हो गई। मैं आगे की मैं लेंदा ही कोनी। मैं लेंदा ही कोनी। तेरी देही रिमांड मांगा है, तन्ने आदत पड़गी। आदत की क्या बात है, मजबूरी में तो दिया हुआ, मैं कल मेरा दिमाग चल रहा था। तू मन्ने बता, पीसे देने चाहिए पापा मन्ने, तू एक बार मेरे तो फोन करया, दिल्ली दूर थी कि मैं 1 घंटे में आ जांदा। फिर मैंने सोचा कि ना लिया कर, आप तो क्यों दुखी करा, आप तो ना हो रुपये खड़े पा, मन्ने के लेकर गाड़ी पता है। देख यार, गाड़ी पता है। इब्बे तो मैं कमाऊं, इतने रुपये मेरे धोरे हैं, समझ गया? कदे तू मरोड़ के खांदा हो, अपनी कमाई करे जित मरोड़ के खाइए। तो मरोड़ वाली तो बात है कोना, मैं मरोड़ तूने कमाई लेके आता तो या मरोड़े है यार। फिर आप कहो ना मारन लाग रहे मेरे, क्यों बेचे, क्यों बेचे, इस बात पर मगा ले भी फिर तो ना फोन कर, मैं ना फोन करया। इसने करने नहीं दिया मेरे को, मैंने तो बोला था इसे पापा को बताऊंगी। कोई बात ना, और ले आऊंगे, बढ़िया ले आऊंगे। तू फिर ना कहो यार बात, मुंह मेरा बस छोह ना ठाओ तू मेरे से। समझ गया? कहण तो ला रहा, नया सामान लेके आऊंगे घरा। अरे वो नया था। और बढ़िया ले आऊंगा उसते ही, महंगा ले आऊंगा और उसते भी। वो बेच देना फिर, लाओ उसे बेच देना फिर। हाँ, फिर वो बेच दिए। ले रुपये धर दे सामने। ले काम रखिए। ले सामने। अपने पास रख लो। धर दे सामने, दे दी जाती है ना, सामान लेके आऊंगा जब दे दिए ले। सामने नहीं ले आऊंगा मैं दो। आज क्या चाहिए मन्ने? आज ले आऊंगा फिर सामने। हाँ, सोफे एलसीडी सामने आऊं जी तो मन्ने सोफे एलसीडी पाने चाहिए, नोट कर ये बात है। सामने ला दूंगा बस एक। हाँ। कि वे तो ना हो, एक दूसरे ले आऊंगा फिर। किस रंग के लाऊं? तो वो ले मारे, इनका पीछे तेरे टोलते पड़ता, मन्ने वो ही पसंद है, वो ले। ठीक है ना? तो फिर वो महंगे देगा, 5-10 हजार रुपये और ऊपर लेगा वो। लेण दे, वो भी दे दूंगा मैं, लेकिन बेइज्जती से कोनी मारे पे। बता, इसमें बार बार करा, बेइज्जती किस बात की बेइज्जती है? पुराना सामान घर में था, बेच कर नया ले आऊंगा, बेइज्जती है वहाँ। तो 6 महीने में पुराना हो गया? पुराना मैं भी रमन ने बेचा घर था, तेरी माँ भी पुरानी है, हमने बदल लिया कितने मेला में था। फिर नू तो मैं भी पुराना हूँ, मैं भी चला जाऊँ घर तै। कौन है? तू तो नया है, हम सब पुराने तो, माँ बाप हो पुराने तो। ये तू दो पैसे कमाने लगे तो ले आऊंगा। लगी इतने। वे सोफे ले आऊंगा। तेरी माँ ने बदला लिया, मन्ने बदला लिया, मैडम किते नहीं लिया, माँ भी यार पापा भी नया लिया जा। वे सोफे ले आऊंगा, बीड़ी छोड़नी पड़ेगी। बीड़ी छोड़नी पड़ेगी। हाँ, बीड़ी छोड़ दो, वे सोफे ले आऊंगा। बीड़ी छोड़ दूंगा तो वो सोफे ले जा। हैं? वो ले, बीड़ी छोड़ दूंगा। पक्की बात है, इबे नहीं फेंक रहे आप, देखियो कि कर दूं मैं, सूटे पड़न ला रहे। तू अपना काम कर ले। लो रुपये ले लो अपने, मैं अपने आप ले आऊंगा। पापा, लो धर लो, ले आऊंगा मैं आपे। फिर तुम दिए क्यों भरो, ले आओगे तो? दे दिए, इतने तो पड़े मेरे धोरे भी खाते में, ले आऊंगा आपे मैं। तेरे खाते पड़े, फिर बेचे क्यों हो? बेचा मन्ने पता ना था, सही बताऊं तो। मन्ने पुरानी याद ताजा करनी थी, जुकर या खाट पहला अपने घर में थी ना, जुकर पुरानी, तो वो याद आ रही थी मेरा, मैं खाट पर सोऊंगा 2-4 दिन, और आड़ै एलसीडी भी वा छोटी सी थी, वा ल्याके लगाऊंगा थोड़े दिन खातर। अच्छा। हाँ, पुरानी याद ताजा करनी थी। कदे कोनी करता जा। किमे गलत किया? आदमी ने अपने पुराने दिन नहीं भूलने चाहिए। अरे फिर ना भूल जाए, वो तो जो चीज ले आया घर में, वो तो होनी चाहिए कि नहीं होनी चाहिए, आप उसने बेचेगा। मैं न्यू नहीं कहता, पुराने दिन तो कदे ना भूलो आदमी। फिर वो पुराने दिन या ए खाट थी, या ए चादर थी, अर न्यूए खाली पड़ी थी दीवार, ओड़ सी एलसीडी थी वा। फिर टाइल टूल सारे निकलवा दो भी, ये हाँ, हाँ, ये भी फर्श बनवा रखा है, ये सारे निकलवा दे। सब पड़वा दूँ। हाँ, सब पड़वा दे, सब। पैनल भी निकलवा दो। हाँ, ये भी निकलवा दे, निकलवा दे ये भी। खर्चा घणा हो जाएगा इसमें तो। फिर पुरानी तो जिदे होगी, सारा सौदा बदलवा दे। अब मन्ने बदला ले, तेरी माँ ने बदला ले मेले में। कोनी, ताजा नए बाबू ले, माँ ने ले आ। कोई बात नहीं, बिक गए, भाग गए। नए भी मिल जाएंगे, मेले में बदली हो जाए, हैं? आदमी बदली हो मेले में भी तो। अरे, रहण दो, आप क्यों मजाक करो? मजाक ही करता। नया पापा लिया, नई मम्मी लिया, हम भी पुराने रह गए, सब क्यों बदलते पुराना। फिर गाड़ी दुआ दो ना मेरे तो नई। गाड़ी कोना दुआ रे? इब कह दे आप पे ले ले। कौन सा? इब कह दे आप पे ले ले। ये तो उनको मेरे भी गाड़ी दुआ दे, नई, कहने लग गया। मन्ने इतने रुपये थोड़ी कहे नई गाड़ी के रुपये, मैंने कोई सोफे साफे जोग्या तो है पड़े, मेरे तो नई ले आऊंगा। फिर गाड़ी कितने का जा रहे भैया? गाड़ी रही हमारे तो है, सारा सुंदर है। एक और चाहिए मन्ने तो नई। ले आइए फिर ना गाड़ी तो, कौन हटो तो ले आइए। तम सुधी ढाल कमाओ खाओ ना, गाड़ी तो तारे गाड़ी अच्छी। दे रुपये दे दे उरे ना। हाँ, दे, ले रे, दे, खाएगा मन तो दे दिए थे, फोम फोम में उल्टे ना मिले फिर। तो गाइस, अगर आपको वीडियो अच्छी लगे तो वीडियो को लाइक, शेयर, कमेंट और चैनल को सब्सक्राइब कर देना। कर दो अपने काम। रहने दो। मारियो मत, पहले बता रहा था मैं। बता, कर रहने। फिर कर रहा के, मैंने बता दिया, अब तै प्रैंक कर रहा था। सोफे ऊपर धरे है। दे तेरा खड़दू करया, सोफे ऊपर धरे, खड़दू करया, हैं? फिर के बात होगी? ये फिर धरवा दूंगा, दो चार बालकां ने बुला के जुकर धरवाए थे, न्यू आ जाएंगे। एलसीडी तो ऊपर मिल गई है। नहीं, मुझे नहीं पता। हैं? बेरा था इसने। ये तो नहीं बेच दिए यार, इनको का मुझे नहीं पता। इसने बेरा था, मैंने कही थी, माँ पापा प्रैंक करूँ, मैं ऊपर पुचवाऊँ हूँ। मेरी माँ ने ही बेरा था। पापा पे, हैं? घरां सब थे, सब ने बेरा, आपने छोड़ के, आप ते नहीं बताया, मैंने नाट रखी थी, माँ मेरा पापा के ना बताइयो, मेरा पापा तो कहूँगा बेच दिया, मैंने रुपये चाहिए थे। समझ गया। तेरे तो गाइस, भाई वीडियो कर देना भाई लाइक, शेयर, कमेंट, जो भी है कर देना एक बार वीडियो को।